रायगढ़ के ग्राम कोतरलिया म महिला मन जिला कलेक्टर ला ज्ञापन सौंप के कहिस कि उंखर द्वारा कोतरलिया म आबादी भूमि अउ कुछ निजी भूमि म तेंदूपत्ता संग्रहण के कार्य 20-25 बछर ले करे जात हे, जेला संग्रहण करके ओमन शासन ला बेचत रहे। ओकर कहना हे कि एनटीपीसी के द्वारा भूमि म अवैध रूप ले माटी डाल दिए ले ओमन ला तेंदूपत्ता संग्रहण करत नइ बनत हे। एकर शिकायत एनटीपीसी के उच्च अधिकारी मन सो करे गइस, फेर अभी तक माटी डालना चालू हे। एखर ले थक हार के जिला कलेक्टर ला ज्ञापन सौंप के ग्रामीण मन अपन आजीविका चलाए म होत परेशानी के बारे म बताइन अउ आग्रह करिन कि जिला प्रशासन ए अवैध माटी डंपर के ऊपर रोक लगा के ओमन ला तेंदूपत्ता के संग्रहण करन देवय। अब पत्ता तोड़ते हैं तो उसमें माटी डाल दिया है। ढोढ़ा कोर दिसे। हाँ, ढोढ़ा कोर दिसे, माटी पाड़ दिसे, तो परेशान हो जात हन। ओमे जियत खात रहे और लइका मन के कुछ बनत रहिस, पढ़े लिखे के बाद सब बनत रहिस।